तो आपां एक ही को तूटे, कोई तिथि रो तूटे नी, कोई बार रो तूटे नी, कोई नक्षत्र रो तूटे नी, कोई देवता रो तूटे नी, कोई तीर्थ रो तूटे नी, कोई आने सोच गया कागला रो तूटे नी, आपां तो एक ही तूटे है। हाको भले करो, तूटे तो कईं है कोनी। पण एड़े संतों री कृपा हो जावे नी, संतों री कृपा हो जावे तो एक झटके में तोड़ दे। जगत को जलती देख प्रभु ने ज्ञान घटा भेजी। बुझाया ताप तीनों को मुबारक हो। वे तीनों ही ताप आ जाके एक झटके में तोड़ दे। अर भी निर्बंधन कर दे। तो एड़ा संत तोड़ सके, दूजो कोनी तूटे। पण आपां एड़ा कोई संत आई जावे तो आपां ध्यान होणो कोनी, आपां तो होता जाए रहे, हदाल जाए। तो आपां ने कोई है कि चेतन रहणो चाहिए, ध्यान रहणो चाहिए। एक कोई राजा लड़को होयो, घणा परो, घणा परो होयो, जण कह्यो के राजा साहब रे लड़को होयो, बधाई देवो, बधाई देवो। जण वो राजी हो के नाराज? हमें यूं कह दे कि भाई मैं तो नाराज हूँ, तो कोर्ट में बुला ले। और कह दे राजी हो तो बधाई लो। बधाई देणी नहीं। बधाई देणी। जण एक चौधरी साहब होता, वो खन गया, वो कह्यो कि ना तो भाई राजी हूँ, और नहीं हूँ बेराजी। मां तो नहीं तो कोई बधाई देणी पड़ी, ना कोई कोर्ट में जावणो पड़ी। हूँ तो होतो ज्यूं हूँ। पहला हो जी। जो आपां संगत तो घणी होणी है, घणी होणी है, संत महात्मा घणी कहे, पण आपां तो आपणे होता ज्यूं हूँ। क्यों कि आपां एक अपन छोड़ियो कोनी। आपां आपणे पकड़ रे जगह है जे ले ऊभा। आपां तो होता ज्यूं हूँ। हाँ, एक छोड़नो हल करियो तो कीं न कीं तो कम होता। पण हाँ, भले कोई भेळियो जो अपन छोड़ियो कोनी। जणे यूं कह्यो कि जाऊं बलियारी, बलियारी दो अर्थ है, एक तो बलहारी, एक तो खुद रो बल है नी, एक रो खुद रो बल है जको हारी। जो वो हाथी डूबतो हो, हाथी पाणी में डूबतो हो, आपरो बल खपियो जिते तो वो पूरो ही ऊंडो गयो गयो। पछे 2 बरस ऊंड रही, 12 जणा हरि नाम आई, पूरो राम आयो ही कोनी। अरे पछे टेम कितनी लागे? तो जिते आपां आपरे बल खपो नी, तो कोनी पार पड़े, सतगुरु रो हारो ले खपो नी, सतगुरु रो हारो ले नी, जगते पार हो जाओ बस। जण के इसलिए जाऊं म्हारे सतगुरु ने बलिहारी, बंधन काट किया निज मुक्ता, सारी विपदा निवारी। कोई राखी कोनी लार, कोई रही कोनी चीज। फेर कह्यो माया बिरम का भेद समझाया। माया बिरम कह दो, जीव बिरम कह दो, जीव ईश्वर कह दो, एक ही चीज है। जण के माया बिरम का भेद समझाया। समझ में आणा ये कि भाई इन्हें माया कहवे और इन्हें बिरम कहवे, ईश्वर कहवे। तो भेद कोंकर समझे कि ईश्वर कने शुद्ध सतोगुणी माया है और जीव कने अज्ञानता। जीव कने अज्ञानता, तो जीव री अज्ञानता हटा दी और ईश्वर री शुद्ध सतोगुणी माया हटा दी। लारे देखे नी जद एक रेवे, एक रेवे। तो इयो तो थोरे हमज में आवे कोनी, मैं बताई दियो थोरे हमज में को आवे। पण दृष्टांत को हमज में आवे तो मैं एक दृष्टांत लगा दूं। एक कोई राजा होतो, जके राजा ने घोड़ा और बीजा और राजा रो आगे सामान हो। और एक एवाळियो होतो, एवड़ो हो तो सामान। हमें एवड़ो राजा तो कुण हो? एवाळियो। अर घोड़ा और बंदूक और तलवार और धणी हो राजा। जण वो शस्त्र और लारे भी पहचान होती। ठीक है? अब वो एवाळिये रो तो एवड़ा हटा दियो, राजा रो शस्त्र हटा दिया, राजा ने एवाळिये दोनों लार सत्संग बैठा दिया। हमें कुण कहे कि वो एवाळियो है? हाँ, तो सामग्री में बता, सामग्री ही। सामग्री ने जके हुई ओळखी थी। तो यूं आपां ने कोई जाति में ओळखे, बाकी जाति हटा दे तो एक है बस, दूसरो कोई कोनी। जाति में टुकड़ा करियोड़ा नार नार चलो, आपां लखी जको। तो यूं ईश्वर तो एक ही है। ई नो स्त्री वर नो पति, ओई सनातन। फेर केवे के एक सूखी माया अर एक लीली माया। सूखी माया तो आज रुपया, पैसा, टका, होनो, चांदी, आ तो है सूखी माया। अर स्त्री, पुत्र, परिवार, अपनो शरीर है, आ है लीली माया। तो लीली माया तो लीली माया रो साधन सूखी माया है। लीली माया रो साधन सूखी माया है। अगर सूखी माया नी हुवे, तो आ लीली माया ही काम री को। आपां ने सत्संग में को पहुंचा देता, सत्संग में को आवण देता, क्यों किरायो? हाँ, अठे पूगते को सत्संग। जणो पहलो साधन है। आ तो है हूकी माया, शरीर है जो है लीली माया। तो दोनों ने आप समोणी जरूरत है, दोनों ने। और कई के माया मिथ्या है, कोई माया में बंध मत जाए, केवे नी, माया मिथ्या है। तो माया इयों मिथ्या कोनी, इयों मिथ्या कोनी। सगरो मां संसार में का रिपियो और का राम, दो चीजें है। आज जकेरे कने रिपियो है नी, उसकी की इज्जत है। अर जकेरे कने राम रो भजन करण वालो संत है नी, तो उसकी इज्जत है। जण कह्यो कि राम तो मोक्ष कर दे, रिपियो सारे जगत का काम। राम तो मोक्ष कल्याण कर दे, रिपियो है तो जगत रो काम है, जो रिपियो हाथ दे, तो दोनों ने उन्होंने समझणी, मिथ्या नहीं समझणी। अर अपन यूं रहणो, कोई बैंक में नौकरी लागतो होवे नी, बैंक में होवे नी रिपिया गिणण वालो। भाई, वो रिपिया गिणण वालो मैनेजर होवे नी, वो हैंग दिन रिपिया गिणे, पण वो लगता फोरे, पण यूं जाणे कोई भी म्हारा है, जाणे। तो वीरो भाव कठे होवे? आप तनखा माथे। जब महीनो तारीख पूरी होई नी, जके दिन काढ ले, आप जरूरत होई नी, जके काढ ले, हैंग दिन रिपिया फोरे। तो यूं थे परोटो तो भलो ही, पण अपणा कर मत करो तो भाई, अठीने आई रहने की भाई लोगों री। ये माया बधे तो ईश्वर की, अर घटे तो ईश्वर की। अपणो कुछ नहीं, लाया ही कीं कोनी तो ले जावो कीं कोनी। बस चार दिन रहणो है तो हंस बोल के रहो, प्रेम रहो, बस ये हिसाब है। अरे वो माने कोनी के है जो आपको कर बनी वो। अरे तो अभिमान है, अभिमान है नी, मन मलिन है, मन ने हुगरो करो, हुगरो करो तो आप भी मान ले। मन नुगरो है जेड़ को माने, हुगरो है मन, मन घणी माने। कहे सत्संग करो, यो सत्संग करे, भले कोई तो आप हर कर कहे कि ये पूरी करो, पण वही जण करी, नहीं देखे जण कोई करे। जण हट गयो के नहीं, वो बोलो, ये कड़ी। दया करे सतगुरु। हाँ, बाणी सुणियो परम सुख उपजो, दुर्मत गई हमारी। बाणी केवे के मुखूं गुरु महाराज रे मुखूं बाणी सुणतो परम सुख उपजो। परम सुख किने केवे के कदी दुख नहीं आवे, जकेरो नाम है नित्य सुख, परम सुख। परम सुख उपजो दुर्मत, दुर्मत के दो प्रकार री मति। दो प्रकार री मति होती, द्वेष ज्ञान होतो, जको ऊ हटाई दे। दुर्मति अपर माया है। अगर दुर्मति हटगी तो भगवान थारे मोय जे कदी दूर है को। दुर्मति हटाई। बाणी सुणियो परम सुख उपजो, दुर्मत गई हमारी। करम भरम का सांसा मेट दीना। अरे दीनो पाट उघाड़ी, जाऊं म्हारे सतगुरु जी ने बलिहारी। कोंकर? करम भरम। करम तो कहे आप कीं करो नी। करम तो कीं करो जकेरो नाम है करम। अर भरम आप करो ही कीं कोनी, नी बंध्योड़ा हो भरम रे मांय। तो करम किता? तीन। तीन है। एक शुभ और अशुभ, शुभ और अशुभ और मिश्रित। मिश्रित के मिक्स करे जकेरो नाम है मिश्रित। तो शुभ और अशुभ तो भले कर दो तो अलग अलग है, पण वो मिश्रित मिक्स कर ले, ऊ कावळ है, ऊ पछे मिटे को, ऊ टळे भी कोनी, और मिटे भी कोनी। हाँ, तो सत्संग में बैठ कुसंग नहीं बिगड़े, वो ही जन है बड़ भागी। अब करो तो सत्संग में बैठ कुसंग में नहीं जावणो बस, वो ही बड़ भागी है बस। आ बात कही।